श्री काशी विश्वेश्वर महादेव यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील थोर संतांची संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे, कल्याण स्वामी संस्थान श्री क्षेत्र चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड। आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक।
श्री काशी विश्वेश्वर महादेव यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील थोर संतांची संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे, कल्याण स्वामी संस्थान, श्री क्षेत्र चकलांबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.